जवानी हमर भइला लकीला, एकरा सामने टिके न कौनो जिला। आलर जवानी हमर भइला लकीला, एकरा सामने टिके न कौनो जिला। आरा छपरा बलिया बनारस उठल बिचवा से बा, जिला रोहता से पया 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 से बा। संभाल के रहिए बबू। पटना से कुछ नहीं भइल, गया गोरखपुर के बुझाइल न कइल। अरवल पटना से कुछ नहीं भइल, गया गोरखपुर के बुझाइल न कइल। जिला रोहता से पया से बा, जिला रोहता से पया से बा, जिला रोहता से पया से बा, जिला रोहता से पया से बा। मोहनिया बक्सर अक्सर देखनी खाली, जिला रोहता से नुकिनलास झुमका तीन ताली। भभुआ मोहनिया बक्सर अक्सर देखनी खाली, जिला रोहता से नुकिनलास झुमका तीन ताली। लेके खासे बा, जिला रोहता से पया से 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 बा। बिना छिलले कदी बास।